సార్ సార్ కూర్చోండి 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 2 నిమిషాలు. హరి ఓం ఓం ధ్రువందే రాజా వరుణో ధ్రువందేవ బృహస్పతి ధ్రువంత ఇంద్రశ్చాగ్నిశ్చ రాష్ట్రం ధారయతాం ధ్రువం అశ్వదాయ చ గోదాయే ధనదాయే మహాధనే ధనం మే ధృతాం దేవీం సర్వకామ్యార్థ సిద్ధయే పుత్రపౌత్రధనం ధాన్యమస్తశ్వాయాది గౌరవం ప్రజానాం భవసి మాతా యశ్వంతం కరోతు మాం చంద్రాభాం లక్ష్మీమేషానాం సూర్యాభాం శ్రియమేశ్వరే చంద్రసూర్యాగ్ని సర్వాభాం శ్రీ మహాలక్ష్మీ వాస్మహే ధనమగ్నిర్ధనం వాయుర్ధనం సూర్యోధనం వసుః ధనమింద్రో బృహస్పతిర్వరుణం ధనమశ్వతే पर्याप्यानन्दाय सर्वस्तोमोदरात्मत्तमहर्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते शतमानं भवति आय पुरुषशतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते यजमानस्य आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु भास्तु धनकनकवस्तुवाहनसमृद्धिरस्तु भास्तु काम्यागमनसिद्धिरस्तु भास्तु सद्गुरु श्री साईनाथ संपूर्ण अनुग्रह कृपा कटाक्ष बल सिद्धिरस्तु भास्तु అదే గట్ట Gracias.
अस्माकं मम सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ राममोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं सद्गुरु शिरडी साईनाथ संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थं साईनाथ पादार्चनं करिष्ये। साईराम ओम श्री साई साईनाथाय नमः। ओम लक्ष्मी नारायणाय नमः। ओम कृष्णाराम शिवमानव्यादिरूपाय नमः। ओम साईने नमः। ओम गोदावरी तटशिरडी निवासिने नमः। ओम भक्तहृदयाय नमः। ओम सर्वसद्गुणयाय नमः। ओम भूतावासाय नमः। ओम भूतपौंसभावनिष्ठाय नमः। ओम कालातीताय नमः। ओम कालाय नमः। ओम कालकालाय नमः। ओम कालकालाय नमः। ओम मृत्युंजयाय नमः। ओम मृत्याय नमः। ओम मृत्याभिप्रदाय नमः। ओम जीवाधाराय नमः। ओम सर्वाधाराय नमः। ओम धर्मांगलाय नमः। ओम बुद्धिसिद्धिदाय नमः। ओम क्षरमित्राय नमः। ओम योगक्षेमाय नमः। ओम आपद्बान्धवाय नमः। ओम मार्गबान्धवे नमः। ओम भुक्तमुक्तिस्वर्गावप्रदाय नमः। ओम प्रियाय नमः। ओम प्रीतिवर्धनाय नमः। ओम अंतर्यामिने नमः। ओम सच्चिदात्मने नमः। ओम नित्यानन्दाय नमः। ओम परमसुखदाय नमः। ओम परमेश्वराय नमः। ओम परब्रह्मणे नमः। ओम परमात्मने नमः। ओम ज्ञानस्वरूपिणे नमः। ओम जगतः पित्रे नमः। ओम भक्तानां मानवोदात्मनामाय नमः। ओम शरणागतवत्सलाय नमः। ओम भक्तेन्द्रप्रदाय नमः। ओम ज्ञानवैराग्यदाय नमः। ओम देवप्रदाय नमः। ओम संशयमते दुर्भयपापनिर्वासनाक्षयकाय नमः। ओम हृदयगण्डेवेदाय नमः। ओम कर्मसंसदे नमः। ओम शुद्धस्वसदाय नमः। ओम ज्ञानानन्दपरात्मने नमः। ओम अनन्तकल्याणगुणाय नमः। ओम अमितपराक्रमाय नमः। ओम जैने नमः। ओम दुर्धराक्षोभ्याय नमः। ओम अपराजिताय नमः। ओम योगेश्वरात्मने नमः। ओम असिद्ध्यदाय नमः। ओम सर्वसिद्धिमूर्तये नमः। ओम स्वरूपसुन्दराय नमः। ओम सुलोचनाय नमः। ओम रूपाक्षमूर्तये नमः। ओम रूपाख्याय नमः। ओम अचिन्त्याय नमः। ओम रूपाय नमः। ओम सर्वान्तर्यामिने नमः। ओम परमात्माय नमः। ओम प्रेममूर्तये नमः। ओम सर्वदुर्लभाय नमः। ओम असहाय सहायाय नमः। ओम अनाथनाय नमः। ओम सर्वबालात्मने नमः। ओम कर्मणे कर्मसंस्कृते नमः। ओम पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ओम साईनाथ स्वामिने नमः। साईनाथ प्रचोदयात् साईरामाय विद्महे साई कृष्णाय धीमहि तन्नः साईश्वरः प्रचोदयात्।